हाँ तो याद रखी, अपना ग्राम पंचायत कोबना से मुखिया पद के समाज सेवी प्रत्याशी भैया बबलू जी, यहाँ के चुनाव निशान बा बेल्ट छाप। बेल्ट छाप जौन की बैलेट पेपर के 4 नंबर पर सुनिश्चित बा। यही पर मोहर लगा के भाई बबलू कुमार जी के भारी से भारी बहुमत से विजयी बनावे के बा। अपना ग्राम पंचायत कोबना में विकास के गंगा बहावे के बा, ईमानदारी ले आवे के बा। याद रखी अपन कीमती याद रखे के बा बेल्ट छाप। अपन कीमती भोटवा चाची तू बबलू भैया के दीहा हो, बेल्ट वाला छाप दीहा हो। हाँ तो भैया ध्यान देवे के बा, हमनी के ग्राम पंचायत कोबना से एबरी बबलू भैया मुखिया पद के प्रत्याशी के रूप में आयल बनी और उहे के चुनाव चिन्ह बा बेल्ट छाप, जौन बैलेट पेपर के क्रमांक संख्या 4 नंबर पर सुनिश्चित बा। भूले के नहीं के सबके बतावे के बा बेल्ट छाप, बेल्ट छाप। ढेर लोग आई है औरी वादा करके जाई है, हमनी के साथ बबलू भैया निभाई है। अरे चाची ऐसा ईमानदार कर्मशील प्रत्याशी कोई ना मिली। ढेर लोग आई है औरी वादा करके जाई है, हमनी के साथ बबलू भैया निभाई है। अपन कीमती भुलाए अपन कीमती भोटवा काकी तू बबलू भैया के दीहा हो, बेल्ट वाला छाप दीहा हो। बबलू भैया कहा तरी, हमने कदम बढ़ाया है विकास के रास्ते पे, हमने कदम बढ़ाया है विकास के रास्ते पे, इसे कभी रुकने नहीं दूंगा। ऐ मेरे कोबना के सभी समारी जनता, मैं अपने नाम से अपने कोबना पंचायत का नाम झुकने नहीं दूंगा, झुकने नहीं दूंगा। याद रखना है बेल्ट छाप। कवनो जे बात होई गरीब मजदूर के, सबका से पहले आई है बबलू भाई दौड़ के। हर दुख सुख में साथ देने वाला बबलू भैया बानी। कवनो जे बात होई गरीब मजदूर के, सबका से पहले आई है बबलू भाई दौड़ के। आशिक अशोक धर्मा, आशिक अशोक धर्मा, अपन भोटावा तू बबलू भैया के दीहा हो, बेल्ट वाला छाप दीहा हो। अपन कीमती ना भूले के बा ना भुलावे के बा। अपन कीमती भोटवा काकी तू बबलू भैया के दीहा हो, बेल्ट वाला छाप दीहा हो। हाँ तो भैया ध्यान दी, ग्राम पंचायत कोबना से मुखिया पद के समाज सेवी प्रत्याशी, संघर्षशील प्रत्याशी, सबका से कदम मिला के चले वाला प्रत्याशी भाई बबलू कुमार जी, यहाँ के हमनी के बीच में मुखिया पद के चुनाव चिन्ह लेके आ गइल बानी बेल्ट छाप। उहे बेल्ट छाप जौन की हमनी के अपना कमर में लगावे नहीं जा, अपना पैंट में लगावे नहीं जा। उहे बेल्ट छाप जौन की बैलेट पेपर के 4 नंबर पर सुनिश्चित बा। हमनी के यही बेल्ट छाप पर मोहर लगा के भाई बबलू कुमार जी के अपना कोबना पंचायत के मुखिया बनावे के बा, मुखिया पद के अधिकारी बनावे के बा। सरकार की ओर से आवे वाला हर एक योजना के लाभ लेवे के बा। काहे की अगर कोबना पंचायत में ईमानदार प्रत्याशी बा तो हमारा भाई बबलू कुमार जी बानी।
केहू जनता से कदम मिला के चले वाला प्रत्याशी बा तो हमारा भाई बबलू कुमार जी बानी। तो इहे के बेल्ट छाप पर मोहर लगा के जौन की बैलेट पेपर के क्रमांक संख्या 4 पर बा अब मोहर लगा के भारी बहुमत से विजयी बना के अपना पंचायत के मुखिया बनावे के बा, अपन सेवक बनावे के बा, अपना घर के मुखिया बनावे के बा। अरे करण भाई। हाँ अशोक भाई। अरे हई देखबा अपना कोबना पंचायत में हाँ बड़ा हल्ला बा। का हल्ला बा हो? अरे जेने जा हाँ सबका जुबान पर एक ही गो नाम सुनाता का बेल्ट छाप जिंदाबाद। बेल्ट छाप? हाँ बेल्ट छाप नहीं खा जाना एकर हो? अरे अपना बबलू भाई के हो, बबलू भाई के। बबलू भाई के? हाँ अच्छा बुझाता कि बाहरा से परसोइला है तो मलिकाई ना बतौली है। सही कहता रह। अच्छा कोनो बात नहीं के हमारा से तहरा भेंट हो गई। हाँ तो हई लो बैलेट पेपर। हाँ देखो हई 4 नंबर पर बा बेल्ट छाप। हाँ यही पर मोहर मारे के बा काहे कि भाई हो। हाँ जेकरा के हमनी के जितौले बानी जा पहिले। हाँ मुड़ी तो खजुआते बनी जा। हाँ अब फिर खजुआवे के होई तो कोनो बात नहीं खे। हाँ अगर ईमानदार प्रत्याशी जितावे के बाद अपना बबलू भाई के जिता के हाँ अपना पंचायत में विकास के गंगा बहावे के बाद। हाँ बात सही कहता रह। अशोक भाई। हाँ करण भाई। ए हो काका का लेके घूमत रहे हो? बोलाई बो। ए काका आ बबू हई काले लवड़ा हाथों में हो? अरे हम प्रचार कर रहे हैं, प्रचार कर रहे हैं। अरे का चीज के प्रचार करता रहो? अरे अपना बबलू बाबू मुखिया में खड़ा बनी वहाँ का प्रचार हम करत तनी। अच्छा अच्छा बबलू भैया के? हाँ बबू बबलू भैया का प्रचार करत तनी। अच्छा लागो रहो हमनियों के लागले बनी जा। आ सुनो ना। हाँ तू लो युवा बाड़ो। हाँ नौजवान बाड़ो। हाँ हई 10 दिन तनी मोबाइल कम चलावलो। हाँ आ खेती बाड़ी सब होइए गइल बा, कटिया पिटिया हो गइल बा। हाँ आ तनी एकदम मेरी बबलू बाबू हमरा जीत रहल बनी। हाँ आ तनी जोर लगा दलो चारों ओर से भारी बहुमत से जितावे के बा बाबू रे। हाँ ना तो बड़ा पछताए के पड़ी। हाँ अगर कौन बाउर जीत गइल नु हाँ तो बाउरे करी। हाँ ऐसे ईमानदार प्रत्याशी हमरा बबलू बबुआ के जितावे के बा। हाँ अपना पंचायत के मुखिया बनावे के बा। हाँ काका बात तो ठीक कहता रह। भूले के नहीं के सबके बता देवे के बा कि अपन चुनाव चिन्ह आई बेल्ट छाप है, बेल्ट छाप। हाँ अजंत रह। बैलेट पेपर के कौन नंबर पर बा? अरे 4 नंबर पर बा बबुआ, 4 नंबर पर। सुनता रहो हाँ बात जानो। हाँ देखे लनु कौनो दुख सुख होला तो हाँ धावल यहाँ का चली आइले। हाँ बिना बुलौले आइले कि भाई आनकर दुख यहाँ का अपन दुख समझी ले। सही बात कहता चाहे रह। दिन होखे दोपहरिया, हाँ चाहे सांझ होखे चाहे बिहान होखे, हाँ यहाँ का हमनी का समाचार पूछत रही ले। हाँ तो ऐसने आदमी चाहिए। ऐसने आदमी चाहिए जे संग मिलू होखे। हाँ तो यही से कहे के बा। हाँ भारी बहुमत से विजयी बनावे के बा। हाँ बेल्ट छाप पर मोहर लगावे के बा। हाँ अपना बबलू भैया के भारी बहुमत से जितावे के बा। तू तनी हो टोला में जा, हम हे टोला में चल तनी प्रचार करे रे। कौन पिछवा झोटिया बहू का मरबो करब। जहाँ देखता दुगो लोग से बतियावल लागता झोटी खींचा बगली में से पर्ची निकाले लागता। ले जो देखो बैठल वालो हो तनी बताओ तो जाके बेल्ट छाप पर मोहर लगावे के बाद आ बबलू भैया का जितावे के बाद आजा जिंदाबाद जिंदाबाद। हाँ ठीक बा ठीक बा। हाँ बेल्ट छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बस बेटा यही एकदम चारों ओर प्रचार करत रहो और सबका कोई बताओ तो कि बबलू भैया जिंदाबाद, बेल्ट छाप जिंदाबाद। और 4 नंबर। हाँ हाँ ये 4 नंबर पर बा। हाँ ले जो बताओ तो जिंदाबाद